नींदड़ली री निवार। ए लोभी थारी नींदड़ली री निवार। अरे ओ तो जुग झूठो रे संसार। देखिए, इस भजन के कितने बोल प्यारे। बंदा थारी नींदड़ली निवार, ओ जग झूठो है संसार। अरे अपनी ढोलको अठीज पड़ी रही, अपना तबला अठीज पड़िया रही, अपना पैड अठीज पड़िया रही, अरे अपना ऑर्गन अठीज पड़िया रही ने वो शंकर टाक ही अठीज धरियो परो रहीला। लेकिन आखिर में एक हरि रो नाम हाथे आलेला। उठाइए सभी एक बार हाथ, सभी ताली के साथ में। अरे ऊगे सोई हाथ में रे, फूले सो गुलमा। ए चुणिया देवळ, अरे गिर पड़े, चुणिया देवळ गिर पड़े। अरे जन्मे सो मर जाए, ओ तो जग ही झूठो रे संसार। लोभी थारी नींदड़ली निवार। अरे ओ तो जग झूठो रे संसार। देखिए, ये भी हमारा शिष्य तो मैं नहीं कह सकता कि हमारा शिष्य है, लेकिन हमारा प्यारा भाई है आपकी समाज से। एक बार भाई राकेश जी का आप जोरदार ताली से स्वागत करें। आप सभी से निवेदन है, आपकी समाज का एक ऐसा होनहार कलाकार है जो सज्जनों, पूरे 30 दिन में कम से कम ये आदमी 15 दिन सत्संग करता है, ज्यादा करता होगा लेकिन मैं 15 दिन समझता हूँ। और ये हमारे मनीष भाई तखतगढ़ की धरती से, ये भी हमारे अति प्रेमी भाई के जैसे हैं। हमेशा आदमी जिसकी जो खाता है उसकी बजाता है, वो आदमी हमेशा महान होता है। एक बार जोरदार वापस ताली से स्वागत करें। सोना रा गढ़। सोने रा गढ़ कांगड़ा, हे कांगड़ा, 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 कांगड़ा। ए सोने रा गढ़ कांगड़ा रे, सोने रा घर बार। अरे रतिये की सोनो मिलियो नाई, अरे रतिये की सोनो, अरे मिलियो नाई, अरे रावण मरतोड़ी बार, अरे ओ तो जग ही झूठो रे संसार। ए लोभी थारी नींदड़ली री निवार। अरे ओ तो जग झूठो रे संसार। क्या बात है भाई। देखिए, ये आपकी समाज का जो प्यार हमें मिलता है, सज्जनों, आज तो पहले ही हमारे मदन जी ने कहा था कि हमारे घर पे एक देसी सत्संग करनी है। हमारे कन्हैयालाल जी ने भी कहा था कि देसी सत्संग करनी है। और हमारे राजस्थान के ऐसे ऐसे कलाकार, ऐसे ऐसे हीरे हैं सज्जनों, जो आज इस संस्कृति को आबाद तो रख रहे हैं। किसी ने कैसा गाया, उसका अल्टरेशन किया और गाया और मार्केट में चल बसे। हाँ, तो कहा, ए हाता पर्वत तोलता रे, जारी भूमि मरती। अरे वे मानस माटी में मिलीगा, वे मानस माटी में मिलीगा। ए जारी सुरता करो रे विचार, खोटो जग ही झूठो रे संसार। ए बंदा थारी नींदड़ ली रे निवार। ए नींदड़ ली रे निवार। ए नींदड़ ली रे निवार। अरे नींदड़ ली रे निवार। अरे नींदड़ ली रे निवार। नींदड़ ली रे निवार। बंदा थारी नींदड़ ली रे निवार। खोटो जग ही झूठो रे संसार। ए पाली न चाली, पाली न चाली, ए पाली न चाली पावडो। चाली कोस 50, ए काशी नगर रा चावटे, चावटे। ए काशी नगर रा, ओ चावटे रा। अरे हरिचंदी बेची घर री नार, खोटो जग ही झूठो रे संसार। ए बंदा थारी नींदड़ ली, नींदड़ ली रे निवार, नींदड़ ली रे निवार, नींदड़ ली रे निवार। क्या बात है भाई। ये देखिए, हमारे ये भी आपके समाज के बहुत होनहार कलाकार हैं, बहुत मंचों पर धूम मचाई। लेकिन सज्जनों, एक और ये और एक ये और तीसरा ये, ये दोनों मेरे साथ में कम से कम 7 साल से काम करते हैं। इनका एक साथ में एक्सीडेंट हो गया और आज अपने बीच में जो एक्सीडेंट हुआ था, उस एक्सीडेंट में ऐसा लगता था कि ये लोग नहीं आएंगे मार्केट में वापस, लेकिन आज ये भाई भी ऑर्गन बजा रहा है। एक बार जोरदार ताली से आप आशीर्वाद दिरावे। सादड़ी से भाई दिलीप जी और हमारे बीच में भाई दीपक जी मुंडारा और भाई मुकेश। अने तो कोई व्यूज कोनी, वो तो कोई मारा हाथे भजन ही क्यों दिखे है। हाँ, भूखी फेंक्योड़ी है। दो अक्षर है प्रेम का। दीपक भाई, ये बात जरूर सुनना, क्योंकि आप इतना बड़ा धोखा खा चुके हैं और ये धोखा आपको जिंदगी भर हमेशा याद रखना है कि कभी भगवान ऐसा नहीं चाहे कि आज तो हम यहाँ पर हैं और भगवान वापस लाके ये लोगों के बीच में, समाज के बीच में रखा है। तब कहा, दो अक्षर है प्रेम राम नाम तत्सार। ए काजी मोहम्मद यूं बणे, काजी मोहम्मद यूं बणे रे, काजी मोहम्मद यूं बणे। ए काजी मोहम्मद यूं बणे, अरे भाई भवजल उतरो नी पार, ओ तो जग ही झूठो रे संसार। ए बंदा थारी नींदड़ली, नींदड़ली, नींदड़ली री वार, ओ तो जग झूठो रे संसार, अरे झूठो रे संसार। ए मनड़ो लागो, ओ मनड़ो लागो, मनड़ो लागो, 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 लागो। उठाइए एक बार सभी दोनों हाथ ताली के साथ में। अरे मनड़ो लागो मेरो राम फकीरी, मन लागो मेरो राम फकीरी में। क्या बात है शंकर जी, अमर बजाओ भाई। देखिए, मनड़ो फकीरी में लागो। और आप सभी ये जो सत्संग चल रही है, सत्संग में जरूर सुने। आपे केवो नी, देखिए, आपने एक विशेष तौर से मैं निवेदन करूं, कई लोगों तो सत्संग में बाबजी सीख मिले और सत्संग में सीख मिलिया थी कई जणा सुधर गया। रत्ना, कर्मा, शिवरी, भीलणी, सेना, धन्ना, पीपा, नामा, अरे सत्संग रे प्रताप से पाया उत्तम धामा। विणों ने उत्तम जगह मिल गई। कवि लोग लिखे और कियो है। ए बाई तन कर मौड़ा, तन कर भटिया, मन रा मौड़ा। ज्ञान अगन बीच में, अरे और जड़ी बहु डाल में रे। अरे भटिया दीदी रे लगा रे रामणियो चौकी। अरे मांडी रे मतवार। और देखिए, ये बहुत बड़ी सीख, इस भजन से आप जरूर सीख लेना। कबीर साहब का ये भजन है। कहा, ए भाई सामा रा, अरे मुनकिया समता से सेवक बा। अरे पाछू लकड़ी जाल ने रे। अरे भटिया दीदी ने लगा रे रावणियो जोगी। अरे मांडी रे मतवार। अब देखिए, धर्म री जाजम ढली महफिल में और डोडी डोडी करे मनवार। धर्म री जाजम ढली महफिल में, डोडी डोडी करे मनवार। पियालो पियो जद रंग लागो, कोई पिए मायरो लाल रे, मांडी है मतवाल। पछे भाई प्यालो पी परो ने मतवाळो जोगी कोई मस्तानो हाथी फिरतो वे जो फिरे और केवे, अरे द्रुजी पियो पहलादो पी गयो, अरे और पियो रविदास। सुखदेव पियो, ए सुख छोड़ने, हे रमणिया, हे जोगी, ए सुखदेव पियो सुख छोड़ने रे, अरे और पीवण री आस रे रावणियो जोगी, अरे मांडी रे मतवार। अब देखिए, अरे बीरा कोई एक संत छाक ले छकिया रे। कोई तो हथेली में ले परो ने जीभ माथे रखियो। हाँ, केड़ो टेस्ट है। कोई एक संत छाक ले छकिया, अरे कोई बोतल दो चार। ए दास कबीरो पीवण बैठा, दास कबीरो, कबीर, कबीर, कबीर। दास कबीरो, दास कबीरो, अरे दास कबीरो, ए पीवण लागा, अरे पछे फेर पीवण री आस रे रावळियो जोगी। अरे फेर पीवण री आस रे रावळियो जोगी। अरे मांडी है मतवार। इसलिए मांडी है मतवाल, रावळियो जोगी मांडी है मतवाल। इसलिए साहिब कबीर ने कहा, हे मनड़ो लागो, हे मनड़ो लागो, मनड़ो लागो रे लागो रे मनड़ो, लागो रे लागो रे मनड़ो, लागो मेरो यार फकीरी, मन लागो मेरो यार फकीरी में। क्या बात है! मनड़ो लागो, ओ दिलड़ो लागो, ओ मनड़ो लागो, लागो। देखिए, ये जो ओम जी गाते हैं, ये सिर्फ इनका चलन हो गया, इसलिए उस अंदाज में गाते हैं। और ओम जी, आपको आज तो हम वहां पर बैठे थे तब एक बात की, हमारे गोड़वाड़ में प्रताप जी और जसोल में ओम जी, लखण दोयों रे सेम है भाई। हाँ। पण भाई, अगर आखिर में ओरिजिनलिटी, ओरिजिनलिटी है। हाँ, करो कोई लखण पड़िया भाई, लखण पड़िया। ए मनड़ो लागो, मनड़ो लागो, मनड़ो लागो, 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 लागो। मन ठा है आनंद तो हेंगों रे आवे रे, क्योंकि सबों री नजर म्हारे हामी है, तो ही आनंद आवे, नीतर नहीं। अबे, ओ मनड़ो तो लागो। हाँ। पण लागो कठे? लागो अठी ज। यानी कहने का तात्पर्य ये है कि मन उस परिपूर्ण परमात्मा में लगाना है। आ नी वे के तेम आजकल देख लो, मन घणी जगह लागे। रेलगाड़ी हेटे आवे ने मरे, सीटी घुसिया में ले मरे कि उसके लिए मर रहा हूँ। खेजड़ी माथे लटके। मूं आओ तो बेड़ो आज उसमें डूबेला गाड़ी। यानी कहने का तात्पर्य, शंकर जी हमारे बहुत ही सुंदर फकीरी भजन कर रहे हैं। उस मेरे परिपूर्ण परमात्मा से जो ये प्याला, जिण प्रकार थी अपने देसी भाषा रे मांय महफिल वे, वारी वा कंडीशन ने पाक दी भूंगड़ा नमकीन है वे। अण प्रकार थी कविजन बतावे रिया है कि अण शरीर रे मांय भी अण प्रकार थी एक महफिल वे और उण महफिल में जो जणे जणे भी भगवान रे नाम रो प्यालो पीदो है और जणे भगवान रा नाम रो नशो वे गयो है, उण रा संसार रे मांय जय जयकार वे श्रीमान शंकर जी ता। जय हो। कहत कबीर, कबीर, कबीर। कहत कबीर, ए सुनो भाई सा। कहत कबीर, ए सुनो भाई साधो, ए साहेब मिले सबूरी में रे मनड़ो लागो, ए मनड़ो लागो, मनड़ो लागो मेरो राम फकीरी, मन लागो मेरो राम फकीरी में, मन लागो मेरो राम। ए, आ गए ओरिजिनलिटी पे, ओरिजिनलिटी भाई, ओरिजिनलिटी है। मनड़ो लागो मेरो राम फकीरी। भला बुरा सबकी सुन ली। भला बुरा सबकी सुन लीजे, थारी कर गुजरान करी दी। मनड़ो लागो, मन लागो मेरो राम फकीरी में, अरे मन लागो मेरो राम फकीरी में। वे मुरकियो है, वे मुरकियो है, मुरका है। ताली बजाओ भाई दोनों। क्या बात है भाई, भाई। वाह भाई, संत कन्हैया जी, अमर बजाओ। वाह भाई, आनंद स्टूडियो। ताली बजाओ दोनों हाथ उठा के आनंद स्टूडियो के लिए। देखिए, ये जो आनंद का, अब आनंद का जो विषय बना ना, ये आनंद सिर्फ आनंद संत फकीर करे, वो आनंद नाई अमीरी में। है नी सजनों, हद में लिखे सो अवलिया, बेहद लिखे सो पीर, हद बेहद दोनों लिखे जिसका नाम फकीर। और सजनों, आज तो वास्तव में वो जो माहौल अब सत्संग रो बन गयो, इण वास्ते सिर्फ एक अंतरो। अरे आनंद संत फकीरी करे, आनंद नाई अमीरी में। आनंद संत फकीर करे, आनंद नाई अमीरी में। आनंद संत फकीरी करे, अरे आनंद संत फकीरी करे। क्या बात है। आनंद संत फकीर। आनंद संत फकीर करे, वो आनंद नाई, वो आनंद नाई अमीरी में। अरे वो आनंद नाई अमीरी में, आनंद संत फकीरी करे। अरे आनंद संत फकीरी। क्या बात है। आनंद संत फकीरी करे, आनंद संत फकीरी करे, आनंद संत फकीरी करे, आनंद संत फकीरी करे, आनंद संत फकीरी। फकीर, फकीर, फकीर।